बोली मेहंदीपुर दरबार की जय हो। बोलिए राम भक्त हनुमान की जय हो। मेहंदीपुर दरबार में होली के अवसर पर भगत दूर दूर से बालाजी महाराज के दरबार में दर्शन करने के लिए पहुंचते हैं। एक दुखों का मारा बाबा का लाडला बेटा बाबा के दरबार में बैठ के रो रहा है, बाबा, मन्नै तो इसा लागै तू अमीर अमीरां का रहग्या, गरीबां कानी तेरा कोई ध्यान नहीं। अगर कोई अच्छे पैसे तेरे दरबार में भेंट चढ़ा दे तो उसतै बहुत अच्छा आशीर्वाद दे है। लेकिन बाबा, मैं भी तेरा बेटा हूं, मेरी तरफ भी देख। पहले तो ऐसा कुछ नहीं था, अब तेरे दर्शन करण खातर भी 2 मिनट का समय भी नहीं देते। धक्कम धक्का, धक्कम धक्का बाबा दरबार तै बाहर पाऊं हूं। कितनी बार कोशिश कर ली अक तेरे दरबार पै आके अपने तन मन की तेरे तै बतलाऊं, लेकिन बाबा तू भी कठोर हो गया। इब तेरे बिना मेरा कौन है? हूक मार मार के भवन में रो रहा है। भूल गया मन्नै घाटे आले, इसे मन्नै के कर दिए चाले। मेरे संकट क्यों ना टाले, बालाजी, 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 बालाजी। भूल गया मन्नै घाटे आले, इसे मन्नै के कर दिए चाले। मेरे संकट क्यों ना टाले, बालाजी, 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 बालाजी। देख, मैं तो माटी का पुतला हूँ, अगर कोई गलती होगी हो तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू बाबा। कैसे बाबा से कह रहा है?